रे गाना सुनावा सुनले बानी कि तहारे रे ब्याह से नाम हटे गाना सुनबो। अच्छा ठीक बा हम गाना सुना देते नी। अच्छा ये बतावो हाँ कि अगर जे पिया अगर जे परदेश जई हन हाँ। तो मौगी कौन गीत गई हन सर क्या तरह कौन गीत गई सा हाँ जाता रो परदेश पलमुआ छोड़ के अपन देश पलमुआ का देखबा पंडित जी से खोलवा के पोथी पातारा एक चुम्मा लेला राजा जी बन जाई जतरा। ये गाना पर सुना ये सुनी आ कहीं चल गइलन स आ 2-3 साल रह गइलन स हाँ तब मौगी कौन गाना कही हन स जान तरह कौन गीत गई सा हाँ कौन गीत गई हन के करा खाती करम भौजी अब की के परब आ सैया अरब गइले ना तो सेज पर के करा संगे लड़ब सैया अरब करा खाती करब भौजी अपती के परब सैया अरब गइले ये तो गई हन सन। आ कहीं उनकर मन कर देलक आवे के हाँ तब कौन गीत गई हन स जान तरह कौन गीत गई हन सन। हाँ आज हम न हइले बानी से हम न हइले आज शैम्पू से आवता रे सोया सखी टेम्पू से ये तो गई हन सन। आ कहीं आ गइलन आ कहीं ए लॉकडाउन में कहीं फंस गइलन हाँ आ रात कहीं बितावे को पड़ल ओनी तब कौन गीत गई हन स जान तरह कौन गीत गइली समौगी हाँ हाँ कि कहाँ बितवल ना रतिया कहाँ बितवल ये तो गावे नी सब। आ कहीं घरे आ गइलन हाँ आ मछली रोटी खा के आ सूते जई हन तब कौन गीत गावेली स मौगी जान तरह ओबरा मौगी गीत थोड़ी गावेली स हाँ हाँ ओबरा तो खुश रहलन सब मारदा उहे गीत गावेलन स। उ कौन गीत गावेलन स जान तरह कौन गीत गावेलन स हाँ कहलन स कि कहे एक दू तीन चार पाँच कहे 4 5 6 दबावे लागी जो कहम 1 2 3 चालू कती हो मशीन कहम 4 5 6 तो दवाए लगी जो वाह ब्यास जी वाह जा ये तो अब तारा कहीं पूरी के दिक्कत ना होई पूरी